नमोऽस्तु गणनाथाय सिद्धिबुद्धे हिताय च सर्वप्रदाय प्रेमाय पुत्रबुद्धे प्रदाय च गुरुधराय गुरवे गोत्रे गोप्या सुदाय ते गोप्याय गोपिता अशेष भुवनाय चिदात्मने विश्वमूलाय भव्याय विश्वसृष्टि कराय नमो नमस्ते सत्याय सत्यपूर्णाय शून्ये एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्ना जन पालाय प्रणतार्थे विनाशिने शरणं भव देवेश सन्ततिं मे सुदृढा कुरु भविष्यन्ति च ये पुत्राः मत्कुले गणनायका ते सर्वे तव पूजार्थं निरताः स्युर्वरो मतः पुत्र प्रदम् इदं स्तोत्रं सर्वसिद्धि प्रदायकम्